काम वहां पर तू जा जकर करके लगाई जा ना मुंह में करके लगाई जा हाय हाय देखी जा देखी जा आई सीट मार के चलत नहीं ये ऐसे करे के चाहिए रे वैसे बताई जा ऐसे करे के चाहिए तो ही की जगह भाई मनोले में का बजा हाय देखी जा कान में के हमार है मंगल सूत्र है हार सब हमार ले ले बनी देखत नहीं नु निमन करता अरे बेचत नहीं खिले ले आराम से कुछ सुनत रहा थे राउती में सदा के अपन बतु बुदावत उमर हर वे बताई ई बेटी पोता के उमर हा के बेटी पोता कह के चला सन घर दुआर में रहसन ना हमारी उम्र हो गल खाली साया पर घूम ना चुप रह जी देखत नहीं ना कैसे जबान चला मन करता कि रोज रोज कहता ना किस्म किस्म के खैती रंग बिरंग का आ कुछ ना काज ने कहा अर्गर बर्गर चाउमीन कुछ नहीं के खाए के मन करत खाली ये मन करता कि होये पीस एकदम मसाला लगा के चटर पटर मिलित के खैती कितना निक लागित यही से तो हे भगवान जी बताओ हौ मेहरा रुआ मेरा के कहती कि जैसे हम करते वैसे तू कर बेचारी 100 सवर के जाले तबे न करे 1 रुपया के कमी नहीं खे चलो कोनो बात नहीं के हमरो के सेटिंग करा दे ले बिया ऐसे में कहते रहन कि तारा जीवन मन रही तवन चीज बोली हो हम ना देब तब न चलो जब देवे खातिर तैयार हो त हमरा फैशन बना के दिखावे में कातने थू बाटे पहिन ओढ़ के तैयार हम तबे ना 2 पैसा आदमी खर्चा करी हमारे ऊपर हो एंगन के खर्चा करे वाला बाटे आ छोड़ा ना ज्यादा कौन जे मारे हमरा के केवन लगाई बुझाते नहीं के शीशा त भुलाइए कोई नहीं हां यही में देख के मारे मम्मी जी आ त ई कुल का करतन जी का करतनी हो ई कुल लगावतनी अब तो रोज रोज लगावत रह हम कहियो ना लगाई का आई छोटा की के कुल ले ले बानी जी त का हो गई आ कहीं जा तनी कहीं साड़ी दूसरा पके ब्लाउज दूसरा पके ई कुल का दूसरा तीसरा पकते है ना घूमी तो का आई सब कहे ओकर सामान वाले के ना देले हिया कि ना देखले हिया लेते हां मन देखावे चाहिए कुछ चीज तो हलो से पर वो जात कहां बनी आखिर अरे हमर मन ना हो का पहिने ओढ़े के खाना तैयार होकर और त घरे कमरा ओढ़ के सुतब ना बोल अबे अरे रुको ना काटो कतरू अरे उ त ई भेस देख के त हमर दिमाग टेंशन में हो गेल कि रोरा करत का बनी नया नया काज ना ना का करतनी बताई बे कहां जातनी जी अरे दवाई के जाता नहीं तो दवाई के है तरिया से त ना गुल बनी कहियो हॉस्पिटल में रहुआ आ काथी के दवाई ले जातनी जब निरोग बनी त सब का लागत बीमार पड़े के बसीर होइल बा नहीं हे राम तो बवासीर के दवाई कोई है लिपस्टिक लगा के जल जाला लिपस्टिक का डॉक्टर देख के दवाई दी है अरे हम लिपस्टिक लगाए चाहे माने राण मत बनी ऐसे बतियावेलू रौरा कुछो कह लेकिन दिमाग में रौरा जन खुरपाती चलत ना हां तो सब हम जानत नहीं बुझाइले ज्यादा चलत त चले ता आ जवन ना देखी नु ओकर महंगा के जने के तरी ऑनलाइन में मंगावे तो जाए आग लगा दो लगा दे लगाई हमरा कौन काम बा आग लगे वाला घर में काम कर दी त आगे नु लगी आ जन ऊपर में मारे के नीचे में मारतनी ना बताई कि कहां जातनी जी अब विपत्ति आंखें खोदा गइल हमा खाए पूछे लानी के का खाए के बनाई दा भयंकर रुपया देख के त बुझाता कि खाना नहीं खाए के घरे खाए ना बनी अरे औरा का खाई ऐसे तरह हमार भूख नहीं खेला गो अपन काम में ध्यान द जा हमारा पर ध्यान न द जा हम पतो ही नहीं कि हमारा पर तू लोग ध्यान देता रु जा हाय देख रे छोटा की तर कुल निकाल के का करत आई छोटकी हां जा जा छोटकी की कह द जा जा अबे भेजो तनी ओकर कुल जियान करतनी हां जियान करतनी इहने लोग बता दी कहां जातन जातनी अपन यार से मिले की तले तने लोग तकारी भात खाए के बा आलू का फर्रा जातन पीस खाए के होय कहां लागी रे ये कहां लगावल जाला हे पन जितने आदमी बाहर तवानो ओतने लगता कि अलियार पतियार कजनी कैसे आ जाता टे लइका फइका इतना बदमाश बड़ा सन ना पढ़े के ठिकाना नहीं के पढ़ जाता है ये नहीं कसन दिन भर छतए पे कहां के लइकन के बोला के आ मार मरले बसन छत के दिन भर ईटा ले पखले पीटत रहत बसन कि भैया जी नीचे सुनत है ना त बोले लगता नहीं कि का पीटत रसन का जानी के ने गइल बा दोगलावा ओकरा कबे कहनिया खाना ना खा के आ सब अथु कर रे तेल गोड़ में घस ले तो ओकरा सुना ताटे अपना मने
आ भाई हम मारम के गोड़वे उनकर मुरुक जे जनते नहीं खन दिमाग आदमी के चाट के रखले बाड़न त केने बड़ा सुनत नीचे बड़े अहो हे जा तू बहारा तारू का हो गए आ तार है कुल है पे मारले जब मरले बहु नखिया प हाँ। महंगा महंगा मंगावे हाँ। कुल बूढ़ी आंखी पे मारला गाली पे मारा ताड़ी ये भगवान जी वो महंगा महंगा चीज ना हाजी बताई फिर खत्म हो जाता तो मिलत नहीं खे ये सब पागल है का पागल है जब देखा बाजार बना के कजने कहां जातड़ी कहते कि हॉस्पिटल अजी हमरा ई देख वहां के बूढ़ा ना होनी जो वहां के उ सब मारत त ठीक लागी अरे ता तो सड़िया पहनले बाई अपन ब्लाउज पहनले बाड़ी बुझाई कुल तार परसवे के कहां रखेल इसकी धक ले जाके आ सब पे कहां रखल रही जी बताई ना घर में तो रखल बे अथी में पैसा में का टांग के उ चीज तो तोरे लेके गइल बाड़ी आ मैं लगावत त कब से चिल्लात ये छोटकी सुना तारू तो कजन कान कहां धइले बाड़ू उ साचे हम पागल हो नान होई जी बताई जीवन के नाकी नाके रख दे तड़ी कुल छोड़ पहले ई सोच के वो तना ताम झाम क के जात कहां भाई बताओ तो नहीं की कहते कि तू बता कि हॉस्पिटल में वो तरी जई हन आइकर बसीर कब होल हमनी के पतो ना चलल अजी हमरा नहीं के तीता कहिया बनल जी कब तीता बनबे ना कला बड़ा हुआ के बसीर हो गइले हां तना खानदान के ना बत के जन केवन तरीका के खाली हो तो होटल से मंगा के खाली हूं उनकर जीप के बारे में तू जानता इसनु पादी कि चले के बना हॉस्पिटल ले जाता त हमने के पीछे पीछे चला जी चली हमने के जाके आ कुल सामानमा धर न त जवन ना वो कर फुल मेकअप के इनके एक जीप पिता देता पता नहीं ऐसे कोई करे के चाहिए जात ना बड़ी या बाद में जाके पहले आ धर उठा क्या भौजी हिर में को चोर छिना लखा के बैठे लगते हो माने हमें मैक बोर्ड तब चोर छिना रहोनी आ कब तू मन दरवाजा खटका के नुआवल जाला कि कोई घरे ऐसे ही घुस और जाला रोज खटकावते रही काहे बड़ी चाची काहे खाती कुछ को काम बा का अरे पाइप ले जाए के बाटे त पाइप पे नीचे वाला नहीं रखल काला भिरी पाइप अपने के कुल ना नीचे रखाला छत पे ना रखाला का ह एने का नहीं छी ना या जगह बहु के तनी खेतों में खेत में ना बसीर के दवाई कर हॉस्पिटल में जातई कहां जी हो काहे खाती माने कहां दवाई अभी ले उ तैयारी होतड़ी लुगा पहनतई केने त तारा से का काम बा अरे भाई बाबा के लिया जाके हमरो के साथ लिया के चल जाइब तारा बाबू के बसीर भइल बा का हां उनकर बादी हो कि भकंदर हो खूनी हो कि बादी हो ए बुआ जे पता चल गुंगा बसीर भइल पूछे लगन त कहता इनु के बसीर के दवाई हॉस्पिटल कामना में घर हम सड़िया पहनत रही आई ये मैं ई अरे का भाई कही बाबा के लिया जाके चुका है खाली त बाबा घर में यहाँ ने बाबा घर में कौन काम में हो बेटा वो तू जा अपना बाबा के लिया के जरूरी बा इनके संग अरे जाइबा चाची जा तरी ते के साथ आ तहार बाबा के खूनी भइल बा के बादी भइल बा उनकरा तब चेक करावे के बा त हमरे त चेक करा अम्मी जी के बताई ना तो उहन कहते नहीं कि साथ में अरे जा जी साथी तू उनका संग जेबत ना त तहार इज्जत खराब हो जाई उनका संग जाए काहे लागे इज्जत खराब हो जाई? उ हे तरी मारत एकर कुल है के? खरे हे कर रखिया पक गलिया पर मरले भाई आई न समस्कार सब उले ले बाड़ी लेके मार जाइले हार सर पहन के कोनो चाक लगे सन तारे पके के बे तो का दिक्कत बा हमनी के अपन से हने बैठल जो सीट पर किनारे अपन केहू जानी किने बा पहन लेनी जी माजी को हमर सामान लेके आ खेलवाड़ खेलत नहीं त तहार सामान लेके अरे ये ऑनलाइन में मंगावे ले ना हे पे मारे वाला हमरा तो कुल बुझाइबो ना कला हाँ। वो करे सामानवा ले ले भाई आया की पे मारे वाला गाली पे मारत है बताई तो हनु हां आ कने घर में तैयारी होत रही हां घर में कहां गाना में तो भाई आगा ना बे उठा दी ना अबे नहीं खे सुखल अरे हे ओसिया गिरी त औरी झुरा चाहिए दलिए तो दरेला के नहीं खे हां होय त सुबेर पासरा आइए बेरा त ओसिया गिरी त औरी सुख जाय हाल दे कैसन दिन भइल बुझाते नहीं अरे खे त मरीज नहीं आती हम तो उनको निकले खिलावा जी बगलिया में का ससुर मर गई ना का कर निकले खिलावा त बाकी झन झन वही से करता ना काम में से निकल जाता छ ए बड़की दीदी ना की दीदी के का हो माही की मम्मी है ओई हो दादा का कहत चना डाले नहीं जा ये होती ना तरह से कहानी के किलो चना दे दी पैसा ना दिहनी रौरा अरे भूसा में धैले नहीं आके भूसा में से के निकाल के लिए पाटे वाला लौकता पाटे वाला कौन ये ना कि दलिया दरा जे ना जन्नी तई कुट साल भर चल जाला हमनी के दलिया तो घर ही दर बुझे ना तो का करिए दीदी मार दर देई ना ठीक है सुखा गुल ना ना भी नहीं के सुखा जानता नहीं के गंदाराला चौके अरे हम जाना तनी लोढ़ावा से फुला छत के हां एके हां तो पसर आइल बाटे और कुल गांव के कान गांव के का हमारा घर के त अपन देखी के गांव टोला के देखी हमारा घर तो अपने ऐसन लटा पेसरा लागल बा कि दिन बुझा तक आदमी चक्की में का पिसाई भइल बा। बा अरे हां ये जितने बूढ़ा देते हमर बूढ़ी एकदम नाक में दम कइले जातड़ी का झगड़ा करते जाइयो अब ना पहला तो सुनाते न
अरे झगड़ा लड़ाई ना करेली हमारा जी में ई कुल हर परपट वाला चीज है ना के ऊ खाली में हिक्की काम करेली। अब भोर ही खानी ले लेली है करे है छोटा की के हे पे मारे हो का तू तो लगैल हूं बाड़ू ऐसा ना का अखिया पे मारे होला ऊ जब ना कर लिपस्टिक काजर त बिंदी हाय मस्करा उसकरा ऊ जवाने कहतारू आ कुल हेने ऊ ना पोत ले ले हइनु के का कह के ओकर लुगा अपन ब्लाउज ओकर लुगा आ पहन के आ पूछा तनी कि कहां जातनी त जाते न माने कहीं त ज्यादा जोर जबरदस्ती कहीं मत कहते कि बाबा सिर के दवाई करे। अब तू ही बता ये भगवान होता ना बूढ़बानी या गोनी या कुल मेकअप लगा के का कोई से डॉक्टर आवा ऊ हमारा त ई अब सास होई ना शिकायत करे के लेकिन वो रहन चाह के बारे में त पूरा टोला जानता मार मेकअप लगा के जल जाला। उहे तो सास होई ना कह के कहते बनी टोला जानता उनकर लू रहन के बारे में ना हो पूछा हमनी का सास है कि अब का बताई जा कि केहू देखल के ना देखल काहे कोनो काम बका ना मोटरसाइकिलिया से मन करते के पीछे पीछे उनकरा जइती जननी आ जो हमें देखती इनका के कहां जाता न तब इनका के बताईती हम आता ना नी ना सही ई तो बात सही कहतड़ू पीछे पीछे जाए पकड़ दे तो छोटा छोटा ला सारा सास ननद नते देखो के हई फ्रंटे पर तेल बाव में मुहे बन जाई हां तो दे दा का बनबा जाते तेल तो बाटे तब भैया जी संग हम कैसे जाइम तोहर मर्दलिया चलतन त जइती भैया जी ठेक नु जाई मोटरसाइकिलिया बैठा लगलू बरागे भैया दिया भवा दुख में भैया भौजी सुनतड़ू चली ना तन की कही चली ना अभी त लगले निकलली है तन चली ना एगो हो बेटा हुआ जाई जाई कोई की तनी ले जाई जाते न तब हम को हां उहे मोटरसाइकिल से जाई पहले जा तनी ओइ जा भई फसू देखा जहाँ जड़िया तो छुआई ना जहां जड़िया पियालन पहले ओइ जा जाई देख लो इंगने बुढ़िया दूर में धंधा कर लिए दादा तनो जा जा जड़ी पिया तो तावा मिलिया कि कोनो ढेरा पर मिलिया बड़े बड़े आदमी से भेंट ना घाट करे लिए ऐसे ना मार के मस्करा उसकरा आईलाइनर जातड़ी जाए तो हमनी की बूढ़ी में कुल खूबी ना हवे बोले मोड़ाई पर जाके बैठल हइया कोहनी हां होता ना ये तना लिए लेके का जरूरत रहा सहारा खातिर लाइल बनी भैया कोई ले हम कोई के आइल बनी के हॉस्पिटल में जाता नहीं हैं कोई के आइल बनी के हॉस्पिटल में जानता नहीं हॉस्पिटल के बहाना कोइल बड़ू हम हो चल गुनिया घरे चल लू आ गुनिया घरे नु तोहरा के तुम कोने की आधो के ले लिए बत हमनी के हो जाई ए तो आधा किलो का मसाला लगा के हेंगन छाए तो कोदा ना यही गने कहने नु कि हम हो गुनिया ने घर मानु तो कहते लोग जातली हॉस्पिटल तो हम कोने को हमरो बाबा के लिया जाए के बा ए दोनों टंगरी हम ही खाई कोइल देखो चल तू हमारा खातिर मेहनत कर हम तारा खातिर के करी तू हमार देखो हम तार देखो तनी का देखो हां हां कहले सनु कि जातली चाची हॉस्पिटल तो हम कोने के तब हमो दिन बाबा के लिया के बुझा कोइल तो ओई कुल का है कौन ये का कहले थी भइल बनू गरम का पनिया में नहीं डलाइल नु त कुल शॉट गुल ओकर पखिया मगे एगुल देखो क्यों न तेका बेटा देलो सा देखो ये से कहता नहीं कि खड़े भूज द मसाला डाल के तू टेंशन मत लो देखो हम बनावत न बानी तू काहे तू टेंशन लेबे लू हमारा रहते तारा कोनो प्रकार के टेंशन लेला के जरूरत अब तू पेंशन अपन खर्च कर हम टेंशन काहे खातिर लेकिन फिर भी प्यार कोइले बानी तो हम बनावत है मुर्गा बना मिजाज में ठीक अब मुर्गे देखिए हमरा के जान देखिए ओहो हम तारा के त खाली देखता ही मैंने हमारा दूसरा से मतलब बका एको पैसा के तो हमरा के देखो का पहिन के बनी वो पतोहिया को अरे भाई पोत ले ले बड़ूटा हां सुंदर लागत है ना बहुत नुकाता लागत है एकदम अच्छा लाज लगे जाता रहे हो यार का एको पैसा का मतलब लाज नहीं खे घोर के पी गए बड़ा का एकदम से चार गोदे में काम बोला इंगा में के का भइला का भइल का कोई नहीं है का हो गई का करता ड का कोई दिया मुर्गा का घर में ढुका तू मुर्गा बना के खइबा ये दादा तारे वाला जी भइल बटे कई है तू खाली हो तू खाली बार नहीं खाई के नहीं खाई तो हाला मुर्गा छोड़ा जोड़ के जाज गेले काहे जाई चाची कहला ई तो बनावत नहीं है चाची के माने बतिया हम तार दही माई सामान बाड़ी आ हां ती बने चट्टा नियन खाए के जहां मुर्गा मिली ता कोई ढुगरा ला जाई चप्पल देखला हमरा डर नहीं लागला एको भुजा ना गिरी हां काहे खातिर छोड़ जल्दी चल उठ काहे के छोड़ा ना छोड़ दी चाची तू बोलो ना काहे खातिर के अब अब ये बात रख ले ले बनी का रख ले ले बनी हां रखनी है काहे पर हां हां रे फतार नहीं खाने बताई ना मर है लगिल बनाने का बका बका कइले बाड़ू देख तू मत बोला बेकार दी सोच ली बेकार दी कह देता नहीं काहे ना तू बोला काहे मत बोला माने हम रखले बनी तू के हवा हम बिना मरद के बनी पता होला भाई हमरा जानता तारा का 9 में ना 6 में जानता तो तारा के तीन तरह हम जानत नहीं तो काहे के बोला काहे के बोलबा तू काहे हमारे घर वाला के हमरे के बोलबा हां तारा हमरे के बोलबा अब कौन का तोनी के बोलला हां भाई वाला तू चढ़ा तू कहिया
अपन काम कर खैले बनी के अरे अरे ओ हिम्मा चाची का भी मलिकाना बा बुझाई ले ओनी के के नहीं गया आया के दिन रात के जानी का हिड़ल रहत आटे आ कहत कि चाची के माला कामना ए दीदी सुना तनी नो नतिया कर बड़ जब बियाल बड़ू का तरावा बियाल बनी की तरह होता हम तो चाची हई तमीज से बोलने के करत से बोला के बारे तू तमीज से बोल सब अपने मन लोग नहीं के बुझात के क्या करता नहीं बताई ना का करत का भाई तू ना का करतनी हे जे तू कहले बड़ू आए बुझाता कि आज बड़ी समझावे का नोट नहीं खेला गलता हे सब के त नोट बुझाते नहीं खे है जन गहना गुठिया पहले में ओकर नोट नहीं खेला गलता ई पहले बात हिंता की हैरवा के हमार सामान के कला छुए के कला हैरवा के छुए के हमार सामान बच्चो यो तारा काम काल से किन देम ले तू के हमें छुए किने वाला के आ तू के हईस तू के हई बोल ना रे ते कहले बोल तारा सामने चाची यार तेरे बोली आ तू के हमें के बोले रह रे तारे है लाली लिपस्टिक है आईना काजल है गाल पे लगा के कहां जा अरे हमार माई मत बन ऐसा तो के दिले हां बक्सा में से के कल निकाल के हमार अभी का कर के बोला के मुंह पर चुका तनी हिंकर मुंह पर टकलू के करिखा लगवा तनी जाना प्यार करना तो डरना का तारा लगा कतना लगाइल मुंह पर करिखा लगावे होला जा तारी गांव के बोलावे गांव वाला आदमी बोलता हमके छोड़ देबो करे जावा पर चढ़ के मच देम के पड़ देना टूटी मुर्गा लगा छतिया के बती है कनी है हमार बती टूट जाई दे गांव वाला के बाकी बड़ी बेरा बाकी सुंदर लागत तैयारी भइल बड़ मिजाज तू ही ना कहत रहुआ बबुआ की मुर्गा खाए के बाद बन ठन के रह हमारी आंखी के सोझा कोनो दिक्कत ना है तारा टेंशन लेला के जरूरत नहीं के ठीक नु हम बानी नु ना टेंशन काहे खातिर ले कबो ना देखा तू जौन कहत रह हम करतनी तो हमहू जौन कहतनी तन तू कर हम तोहर ख्वाहिश पूरा करी तू हमर ख्वाहिश पूरा ना करबो ई कबो हो सकेला बोला तारा का मन बा तू ई बात कह हमार का करे के भाई बोला हमार तो ये मन बा कि आज ई खैनी कल बकरा खाई बे त बन जाई एमे कौन बड़ बात बा सुना ना छोटा है बच्चा ना मिली बकरा मिल जाई तो ओके खड़े मसाला लगा के छन दिया ना हम तो बना दे जवन तारा खाए के मन करे शौक बना के हेंगा ओके खाड़ क के तहे तर नोच के खाए हनु हां बच्चा ना ठीक है बा मतलब बकरा के ठीक बा हो तो कोई फाइनल हो गेल तू खाली कह देलु नु हमरा से तक पूछो जवन मन रहेला खाए के हमरा से कहनी ठीक नु हमको टेंशन मत ल तू हम बना नु देम खइला पियला में का दिक्कत है देखि जा थूकी जा मुंगा पर थूकी जा का मुंगा पर थूकी जा जकर करके लगाई जा ना मुंगा में करके लगाई जा हाय देखि जा आई सेट मार के चलत नहीं ये ऐसे करे चाहिए रे वैसा बताई जा ऐसे करे के चाहिए तो ही की जगह हां भाई तो चीना हाय देखि जा कान में के हमार है मंगल सूत्र है हार सब हमार ले बनी देख तनी नु निमन करता अरे बेचत नहीं खिले ले आराम से ये सुनत रहा थे राउती में सदा के अपन बतु बुदावत उमर हर हुए बताई ई बेटी पोता के उमर है कि बेटी पोता कह के चला सन घर द्वार में रह सन ना हमारी उम्र हो खाली साया पर घूम ना चुप रह जी देख तनी ना कैसे जबान चलाव तनी आ होय के हज है के है माना ना करन अपन टलवा में हुंकरा के सत्यनारायण बो की आ के अपन बेटा को छोड़ देले बड़ी का है तो बेटा मैंने बुझाता कि दूसरा जरे बिटिया जरे बा यहाँ के मेहरा रुआने में मन लागल रड़ुआ बाम त कहां से कुछ नामी सब तार मार त भणुआ बानू भड़ुआ शादीशुदा बनी शादीशुदा भड़ुआ नहीं क्या ना पानी के पवित्र बा कोई के घर में पानी के पवित्र रहता नु तो पानी के पवित्र बने ना तो निमन रहता नु तब ले तू कोई बेरा टोला माला में फेनुस बटवइले रह तू बुझाइले पानी के पवित्र बने भतीजा ना लगियन भतीजा त का हो गइल बा चाची के करा और ताकि सुन तू वाल्मीकि बनियन बन के तू ज्ञान आगे बाट तड़ू ज्ञान वाली का बात बे ज्ञान बाट तड़ू अखिया पे एक बूंद नजर के एगो बात सुन ल सबे हाथ कटा जाए चाहे कुछ हो गइल तो जिंदा तन के खा जाए देखिए और कड्डी के बड़े-बड़े छुरी रख ले बाड़ी चल आई हेगर पकड़ के खा लेम ना हां हे तरह धाग खींच के खाए क्या गने है ऐसे खींच के बस ये दादा एकदम ठीक अरे लाज शर्म सब घर के पी गइल बानी लाज शर्म तो सब की आगे आप ही माने सब तो होइल बानी ना सोच ले ई दादा ई काय में हाला करे वाली कौन बाती बिया कुछ पहिन लेनी खोल के रख दे दे बुढ़ा मन बुढ़ा सूख जाई बाकी तीताई ना जाला चिताई पड़
बोलले बड़ी सी पर्सन वो एगो भाषा बोलले बड़ी हाल बा कि रसरी जर जो कर हां ओइठो ना छूटे ये हाल बाटे जाए दी कौनो बात ना कौनो धंधा क के हां तब का रउआ सबके डुगी ड्रामा करे के बजाय जवने घर से बाहर दलान में करी जे घरे ना ई सब होई अरे जे हमनी के देखत ते कहत ना करी घरे नु ई सब के कौन काम होता आई तो राती में जाना बेटा रोचा रोचा के निकार रतिया में आवेलन क्लाट बार बार के उ सब धोआ खान के निकल जाई चाची कहेला ना भीतर ना रखले बड़ा ना भर के चाल तू ही रखले कभी तू ही आपना लेखा पूछे ले अरे तू तो खाली वही कुल के फेरा में रहेलू का बोले वाला ए चाची मार तो नहीं बोले वाला तोर पतो बदमाशी ई तोर पतो बदमाशी नहर में तो कहली पकड़ाई सुना तनी ना आई है जी गाय देख ली फैसला कर ली का होता टे नहर में कहली पकड़ाई आई हमारा मतलब बा जहाँ जाई तोरा कोनो दिक्कत बा घर से बाहर करे हमारी दिक्कत नहीं कहां से कि हम मर्दा जाता नहीं फोन करके कहे जा ना। देखी कवन चाल होता टे घर में बेटेवन के बोला के दीने रहता ना ई घुसा बदमाश भी है तार पतो ही एकरा बदमाश के अकेले में कहीं ले जा कोनी एकर रेप कर दे तू कैसन बात कह देलू अपना भिरी हैं आई दादा हम जानिए बाड़ी से रे बोल देनी अच्छा गलती हो गई एक ले जाके कहीं अकेला में फाके कहीं होने कब फायदा उठा लो एकरा के दू भाव करो घर में एकरा के उ बियाबो की भाग होई गेले जानलू कतना खेलवड़िया चलो धोवा तनी डायरी कहते से रखले भी रखले नहीं, कहे दो। बहुत जल्दी चलो, रखले अब तो बानी अब। हम